चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। अरे म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, भवसागर में अटकी। ओ म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। अजी बीच भंवर में अटकी नैया, उसको आप तिराया। अजी बीच भंवर में अटकी नैया, उसको आप तिराया। सूख गया था सरवर जिनमें आप ही नीर भराया। सूख गया था सरवर जिनमें आप ही नीर भराया। तीन लोक का दाता, थारा पार कोई नहीं पाया। तीन लोक का दाता, तेरा पार कोई नहीं पाया। अजी मेहर करो मुझ ऊपर, शंकर दास शरण में आया। मेहर करो मुझ ऊपर, शंकर दास शरण में आया। और नैया पार करो संकट की, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। ओ नैया पार करो संकट की, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। और म्हारे बात जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, भवसागर में अटकी। म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, अरे भवसागर अटकी। म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। खुली पलक जद शिव शंकर की, राजा से फरमाया। खुली पलक जब शिव शंकर की, राजा से फरमाया। अरे थारी भक्ति बड़ी जोर की, तू कैलाश हिलाया। थारी भक्ति बड़ी जोर की, तू कैलाश हिलाया। भाग बड़ो बलवान राजा, भक्ति में चित ल्याया। भाग बड़ो बलवान राजा, भक्ति में चित ल्याया। अरे बता बता थारा दिल की इच्छा, वर पावो मन चाया। बता बता थारा दिल की इच्छा, वर पावो मन चाया। होर राजा कह दे थारा घट की, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। ओ राजा कह दे थारा घट की, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, भवसागर में अटकी। म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। और म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। अजी काई काम का पेड़ आम का, नहीं खिलावे आम। काई काम का पेड़ आम का, नहीं खिलावे आम। अरे वो बादल काई मेह का, जो नहीं आवे जमी के काम। वो बादल काई मेह का काजी, नहीं आवे जमी के काम। काई काम की जिंदगानी, होवे नहीं सम्मान। काई काम की जिंदगानी, होवे नहीं सम्मान। राजपाट सब फीका लगता, होती नहीं संतान। राजपाट सब फीका लगता, होती नहीं संतान। होर सूनी ज्यूं पानी बिन मटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। और सूनी ज्यूं पानी बिन मटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। ओ म्हारे बात जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, भवसागर में अटकी। म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। म्हारे चोर जिगर में, म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। अरे देख आपको राजन मैं भी दुखी हुयो आखिर। देख आपको राजन मैं भी दुखी हुयो आखिर। मेट दिया विधाता थारी माथा की लकीर। मेट दिया विधाता थारी माथा की लकीर। देर करो मत राजा, हो जा तू जल्दी सी भीर। देर करो मत राजा, हो जा तू जल्दी सी भीर। अब सावत्री देवी कन जा, थारी वा ही हरेली पीर। अब सावत्री देवी कन जा, थारी वा ही हरेली पीर। और अर्जी सावत्री कन पटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। और अर्जी सावत्री कन पटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। ओ म्हारी बात जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, भवसागर में अटकी। अरे म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी ना भवसागर अटकी, म्हारे चोर जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। सुनो अरज। तू मात भवानी, किस्मत फूटी म्हारी। सुणो अर्ज तू मात भवानी, किस्मत फूटी म्हारी। नहीं लिखी संतान लेख में खेतासी भंडारी। नहीं लिखी संतान लेख में खेतासी भंडारी। ई जग में मैं दुखी भवानी, दुनिया दुलके सारी। ई जग में मैं दुखी भवानी, दुनिया दुलके सारी। अरे अणपुत्र्या को नाम मेट कर आशा पूरी म्हारी। अणपुत्र्या को नाम मेट कर आशा पूरी म्हारी। होर नैया भवसागर में अटकी, कर दे नैया पार, आज भवसागर अटकी। ओ नैया भवसागर में अटकी, कर दे नैया पार, आज भवसागर अटकी। ओ म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार, आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, नाव सागर में अटकी, म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार, आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, अरे भवसागर अटकी, म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार, आज भवसागर अटकी। बोल शंकर भगवान की जय। तो सज्जनों, मगध देश का राजा अश्वपति जी था, तो वांके कोई संतान कोनी हुई, वे बहुत दुखी था। शंकर भगवान की सेवा करवा लाग जाए छे और शंकर भगवान की भक्ति के मांय लीन हो जाए छे। कहते, शंकर भगवान, मैं बहुत दुखी छूं, जाको म्हारे राजपाट सब फीका छे बिना संतान के, जे म्हारे एक भी संतान हो जाए तो थांकी बहुत ही बहुत मेहरबानी हो जाए। शंकर भगवान कहे, राजन, थांकी माता की लकीर से विधाता काट दी कि म्हारी बस की बात कोनी कि मैं संतान दे सकूं छूं। एक सावित्री नाम की देवी छे, अर थे बेकी भक्ति करो तो थाने संतान मिल सके छे। तो सज्जनों, राजा अश्वपति सावित्री देवी की भक्ति करे छे और सावित्री देवी की भक्ति से वांके एक लड़की जन्म ले ले छे, बीको नाम निकाल दियो सावित्री। सावित्री नाम निकालता ही अब देखो राजा जी अपरम खुशी मना रह्या छे और सागरी प्रजा ही खुशी मनावे छे, कांई बात ही बने छे। होर राजा ही अपरम खुशी मंदावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। ओ राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे तुरंत बुलावे छे, पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे जय हो देवी सावित्री की, राखी म्हारी लाज। अरे जय हो देवी सावित्री की, राखी म्हारी लाज। अरे गीत कामण्या गावण लागी, रह्या नंगारा बाज, सारी नगरी खुशी मंदावे। घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। सारी नगरी खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। और राजा अपरम खुशी मंदावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे तुरंत बुलावे छे रे पंडित तुरंत बुलावे छे। भाई, भाई। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे पंडित जी ने दिया दक्षिणा, चालू कर दिया काम। अजी पंडित जी ने दिया दक्षिणा, चालू कर दिया काम। अरे पतड़ा माई देख बताओ सारा हाल तमाम। पंडित पतड़ो खोल सुनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। ओ पंडित पतड़ो खोल सुनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। राजा मन में तुरंत बुलावे छे, पंडित तुरंत बुलावे छे। अपरम खुशी मंदावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। ओए राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। शुभ घड़ी में जलमी बाई, भाग बड़ो बलवान। ए जी शुभ घड़ी में जलमी बाई, भाग बड़ो बलवान। अज सेवा में राखेली बाई सदा आपको ध्यान, या तो सेवा भक्ति चावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। ओ, या तो सेवा भक्ति चावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मंदावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे तुरंत बुलावे छे, वाह भैया। अरे तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जलमी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे पतिव्रता को धर्म जगत में बाई खूब निभासी। अरे पतिव्रता को धर्म जगत में बाई खूब निभासी। अरे करे आपको नाम अमरिया कदे नहीं ठुकरासी। सेवा पति देव की भावे से, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे से। ओ सेवा पति देव की भावे से, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे से। अरे राजा अपरम खुशी मनावे से, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे से। अजी तुरंत बुलावे छे, पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। ए है यज्ञदान करवावो देवी, करजो पूजन पाठ। अजी यज्ञदान करवावो देवी, करजो पूजन पाठ। अरे मीठो मुंह करवा दो अब तो सभी बात को ठाठ। कविता प्यारे चंद सुनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। कविता प्यारे चंद सुनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। ए जी तुरंत बुलावे छे, पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। अरे तुरंत बुलावे छे, पंडित ने तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। राजा अपरम खुशी मनावे छे, घर में जन्मी कन्या पंडित तुरंत बुलावे छे। बोल सनातन धर्म की जय। तो राजा अश्वपति पंडित जी ने पूछ रियो छे, ल्यो पंडित जी महाराज, म्हारी बाई का थे नक्षत्र बताओ, कसी घड़ी के में आ जन्म ली छे और कसो कीं को वातावरण रहेलो। तो पंडित जी महाराज कहे छे, ल्यो महाराज, या बहुत ही शुभ घड़ी के मांय जन्मी छे और इको भाग बहुत बलवान छे। पतिदेव की सेवा के मांय या आपको बहुत ही तन मन लगार सेवा करेली और इनके भक्ति भक्ति को शौक रहेलो। तो सज्जनो, अब बठीने सावित्री देवी बड़ी हो जा छे और सावित्री की माँ कह री छे राजा अश्वपति ने, अरे या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। ए बाई खातर हेरो इकी जोड़ी को भरतार। ए बाई खातिर हेरो इकी जोड़ी को भरतार। अजी जोड़ी को भरतार, पति जी जोड़ी को भरतार। ई बाई खातर हेरो पति सा जोड़ी को भरतार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। हे बाई खातर हेरो इकी जोड़ी को भरतार। बाई के खातर हेरो इकी जोड़ी को भरतार। अरे शादी लायक होगी बाई, चिंता मने सतावे छे। अरे शादी लायक होगी बाई, चिंता मने सतावे छे। लड़को कोनी मिलसी बाई, दिन दिन बढ़ती जावे छे। अरे लड़को कोनी मिलसी बाई, दिन दिन बढ़ती जावे छे। सेवा और भक्ति में बाई निस्दिन ध्यान लगावे छे। सेवा और भक्ति में बाई निस्दिन ध्यान लगावे छे। जोड़ी को भरतार मिले या बाई आस लगावे छे। अरे जोड़ी को भरतार मिले या बाई आस लगावे छे। अरे जोड़ी का भरतार बिना ना नैया उतरे पार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो भरतार। अजी अरज सुनो भरतार, पति जी अरज सुनो भरतार। बाई के खातिर हेरो थे तो जोड़ी को भरतार। ए काई करूं म्हारी राणी, चिंता म्हाने घणी सताई छे। काई करूं म्हारी राणी, चिंता म्हाने घणी सताई छे। बाई बीके सुंदर शक्ति देवी किसी पाई छे। बाई सबसे सुंदर बीके देवी किसी पाई छे। कई बार तो मैं भी राणी खुद आंख्यां अजमाई छे। कई बार तो मैं भी राणी खुद आंख्यां अजमाई छे। शादी का रिश्ता से ना कोई ई पर आंख उठाई छे। शादी का रिश्ता से ना कोई ई पर उठाई छे। शादी का रिश्ता से ना कोई ई पर आंख उठाई छे। शादी का रिश्ता से ना कोई ई पर आंख उठाई छे। जो देखे जो करे नमस्ते सारा राजकुमार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। अजी बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुनो सरकार। अरे हम थे बाई खातर हेरो इकी जोड़ी को भरतार। थे बाई खातर हेरो जी जोड़ी को भरतार। अजी राख सकां ना घर में, म्हारे चोट जिगर में खटके छे। राख विधाता लिख्या लेख में कैसी विपता पटके छे। काई विधाता लेख लिख्या थे, कैसी धरती भटके छे। काई कारण नैया म्हारी बीच भंवर में अटके छे। काई कारण नैया म्हारी बीच भंवर में अटके छे। अजी बाई परियो कियां रूसगो आज धणी करतार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुणो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुणो भरतार। या बाई खातर हेरो ईकी जोड़ी को भरतार। अजी जोड़ी को भरतार, पति जी जोड़ी को भरतार। बाई के खातर हेरो जी थे जोड़ी को भरतार। चिंता छोड़ो राणी म्हारी, कांडे अब तू रोवे छे। अरे चिंता छोड़ो राणी म्हारी, कांडे अब तू रोवे छे। मालिक के घर देर मगर अंधेर नहीं वां होवे छे। मालिक के घर देर नहीं अंधेर वां नहीं होवे छे। टाळे से नहीं टळती राणी, होणहार तो होवे छे। अरे टाळे से नहीं टळती राणी, होणहार तो होवे छे। बाई भी तो माळा निस दिन परमेश्वर की जोवे छे। बाई भी तो माळा निस दिन परमेश्वर की जोवे छे। बाई ही खुद हेरे अपनी जोड़ी को भरतार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुणो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुणो सरकार। बाई के खातर हेरो जी थे जोड़ी को भरतार। अजी जोड़ी को भरतार बालमा, जोड़ी को भरतार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुणो सरकार। या बाई होगी स्याणी घर में अरज सुणो सरकार। बाई के खातर हेरो जी थे जोड़ी को भरतार। बोल सनातन धर्म की जय। तो राणी कह री छे, ल्यो पतिदेव, आपणी बाई या सावित्री बहुत जवान होगी, और जाको ईंके ताणी भरतार ढूंढो, आपां ज्यादा दन ईंने कोन राखां घर के मांयने, बात ठीक कोन लागे। तो राजा अश्वपति कहे छे, ले राणी, मैं बहुत कोशिश कर ली ईंका ब्याव के ताणी, और बहुत ही कोशिश करबा के बाद में भी ईंकी जोड़ी को भरतार कोनी मिल्यो। कई बार मैं खुद अजमा ली, जो राजकुमार ईंने देखे छे, वो ही देवी के समान समझी और इनकार हो जाए छे। तो ले राणी सावित्री, क्यों नहीं आपको पति आप खुद ही ढूंढ ल्यावे? तो राजा और राणी दोन्यूं महल के मांयने चले जाए छे और सावित्री ने बुलार के कहे छे, ले बाई, तू थारी जोड़ी को भरतार तू खुद ही हेर ल्या। तो सावित्री खुद ही आपकी जोड़ी को भरतार हेरवा ने जा री छे और आगे कांई बात बणे छे। अरे सावित्री, अरे सावित्री हेरण चाली अपनी जोड़ी को भरतार। अरे सावित्री हेरण चाली अपनी जोड़ी को भरतार। अरे सावित्री रे सावित्री, सावित्री हेरण चाली अपनी जोड़ी को भरतार। अरे जोड़ी को भरतार, जोड़ी को भरतार। ओ सावित्री हेरण चाली अपनी जोड़ी को भरतार। अरे सावित्री हेरण चाली जी अपनी जोड़ी को भरतार। माता पिता की आज्ञा पाई, जद मन मांई शरमाई। माता पिता की आज्ञा पाई, जद मन में नहीं शरमाई। संग सखी सहेलियां आई, बाई बैठी रथ में जार। अरे संग सखी सहेलियां आई रे बाई बैठी रथ में जार। अरे सावित्री हेरण चाली जी अपनी जोड़ी को भरतार। अरे जोड़ी को भरतार, जोड़ी को भरतार। ओ सावित्री हेरण चाली जी अपनी जोड़ी को भरतार। सावित्री हेरण चाली अपनी जोड़ी को भरतार। अरे जोड़ी को भरतार, जोड़ी को भरतार। सावित्री हेरण चाली अपनी जोड़ी को भरतार। अरे जब हुई रवाना बाई, वहाँ बाज रही शहनाई। अरे जद हुई रवाना बाई, राजा अश्वपति की बाई। और तीरथ तीरथ पर आई, अश्वपति की बाई। अरे तीरथ तीरथ पर आई, अश्वपति की जाई। यूं अब सोच करी मन माही, थारो रूस गयो करतार। अरे अब सोच करे मन माही रे, मारो रूस गयो करतार। अरे सावत री हेरण चाली जी, अपनी जोड़ी को भरतार। अरे जोड़ी को भरतार, जोड़ी को भरतार। अरे सावत री हेरण चाली जी, अपनी जोड़ी को भरतार। भाई सोमति रथ पर आवे, जद मुनि देव समझावे। अरे भाई सोमति रथ पर आवे, जद मुनि देव समझावे। यूं बाई ने समझावे, बाई क्यों भटके बेकार। अरे यूं बाई ने समझावे, बाई क्यों भटके बेकार। अरे सावित्री रे सावित्री, सावित्री हेरण चाली, अपनी जोड़ी को भरतार। हाँ, बाई वापस घर ने जाओ, तपोवन में रथ रुकवाओ। अरे बाई वापस घर ने जाओ, गंभीर रथ रुकवाओ। अरे बाई वापस घर ने जाओ, तपोवन में रथ रुकवाओ। अरे बाई वापस घर ने जाओ, तपोवन में रथ ने रुआओ। ए वर पाओ मन चाया, ए वहाँ मिलसी राजकुमार। हे वर पावो मन चाया, ए वहाँ मिलसी राजकुमार। सावतरी हेरण चाली जी, अपनी जोड़ी को भरतार। अरे जोड़ी को भरतार, अरे जोड़ी को भरतार। सावतरी हेरण चाली, अपनी जोड़ी को भरतार। अरे सावतरी रे सावतरी, सावतरी हेरण चाली, अपनी जोड़ी को भरतार। अरे ईश्वर का ही ध्यान लगावे, बाई वापस रथ रुकवावे। अरे ईश्वर का ध्यान लगावे, बाई वापस रथ जुड़वावे। अरे ईश्वर का ही ध्यान लगावे, बाई वापस रथ रुकवावे। अरे ईश्वर का ध्यान लगावे, बाई वापस रथ जुड़वावे। अरे बाई मन माई हरसावे जी, झट बन में पूछी आर। अरे बाई मन माई हरसावे जी, झट बन में पूछी आर। अरे सावतरी हेरण चाली जी, अपनी जोड़ी को भरतार। अरे जोड़ी को भरतार, जोड़ी को भरतार। सावतरी हेरण चाली, अपनी जोड़ी को भरतार। अरे सावतरी रे सावतरी, सावतरी हेरण चाली जी, अपनी जोड़ी को भरतार। बोलो सनातन धर्म की जय। बोल शंकर भगवान की जय। तो सावित्री देवी पति ढूंढवान जा री छे और तीरथ तीरथ के मांयने वा खोज कर ली, लेकिन जोड़ी को भरतार बिने कोई भी नजर कोनी आयो। तो सोम तीरथ के ऊपर सावित्री चली जाए छे, तो बठे मुनि महाराज के छे, बाई, तू तीरथ तीरथ के मांयने क्यों बेकार भटक री छे? तपोवन के मांयने चली जा और थारी जोड़ी को भरतार तने बठे ही मिलेलो, तू वापस रथ ने जुकवा ले, बठे ही चली जा। तो सावित्री मुनि महाराज की बात मान और वापस रथ ने जुकवा ले छे और तपोवन के मांयने आर वा रथ ने रुकवा दे छे। तपोवन के मांयने रथ रुकवा और सत्यवान बठे पेड़ काटतो मिल जाए छे वो। तो देखो सत्यवान और सावित्री के कांई बात बण री छे। अजी थे उतर पेड़ से आवो जी, सावतरी अरज गुजारी। अजी थे उतर पेड़ से आ। गुजारी। अजी सावत री अरज गुजारी। थे उतर पेट आवो जी, सावत री अरज गुजारी। अजी थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। ओ जी भवसागर नैया अटकी। अजी भवसागर नैया अटकी। ओ जी भवसागर नैया अटकी। अजी भवसागर नैया अटकी। अजी मैं तीरथ बन बन भटकी। अजी मैं तीरथ बन बन भटकी। अजी आ टेम घड़ी संकट घेरी, मैं फिरती फिरती हारी। अजी आ टेम घड़ी संकट की जी, मैं फिरती फिरती हारी। थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। ओ जी सावत री अरज गुजारी। अजी सावत री अरज गुजारी। अजी थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। ओए तू किण राजा की जाई? अरे तू किण राजा की जाई? आए क्यों भटक रही बन माई? आए क्यों भटक रही बन माई? आए असी काई विपता आई? आए असी काई विपता आई? आए असी काई विपता आई? काई दिल की इच्छा थारी? आए असी काई विपता आई है, काई दिल की इच्छा थारी? थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। अरे सावत री अरज गुजारी। अरे सावत री अरज गुजारी। थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। हाँ जी मैं मगध देश से आई। हाँ जी मैं मगध देश से आई। ओ जी राजा अश्वपति की बाई। हाँ जी राजा अश्वपति की जाई। ओ जी बर ढूंढण खातर आई जी, करो आशा पूरी म्हारी। बर ढूंढण खातर आई जी, करो आशा पूरी म्हारी। अजी थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। हाय म्हारा भाग बड़ा छे मंदा। हाय म्हारा भाग बड़ा छे मंदा। हाय म्हारा मात पिता दोन्यू अंधा। हाय म्हारा मात पिता दोन्यू अंधा। हाय थारी सूरत है ज्यूं चंदा, ये दुख पाछी राजकुमारी। हाय थारी सूरत है ज्यूं चंदा, ये दुख पाछी राजकुमारी। अजी थे उतर पेट से आवो जी, सावत री अरज गुजारी। ओ जी गुरु सूरदास जी पाया। अजी गुरु सूरदास जी पाया। अजी मैं उनको ही शीश निवाया। अजी मैं उनको शीश निवाया। अजी प्यारे चंद ये कथा सुणाया जी, चरणा को है। अजी प्यारे चंद ये कथा सुणाया जी, चरणा को ताम गिरधारी। बोलो शंकर भगवान की जय। सावत्री सत्यवान ने कह छे, ओ जी लकड़ी काटबाळा, थे नीचे आओ, थाने दो बात करनी छे। क्यों, काई बात करनी छे? जां को मैं बहुत दुखियारी छूं और मैं थांसे शादी करबो चाहूं छूं। तो सत्यवान कहे छे कि मैं बहुत गरीब आदमी छूं, म्हारी साथ के मांयने तू शादी कर बहुत दुख पावेली। जां के मैं रोजीना जंगल में से लकड़ी काट काट ले जाऊं छूं और म्हारो पेट भरूं छूं। जे थारी पतली नार माळे या जबरा भरोटा मेलूंला तो थारी नार लुढ़क जाली और तू म्हारो कहबो मान, म्हारी साथ के मांयने शादी कर ले। मारा माता पिता भी आंधा छे, तू बहुत ही दुख पावेली। तो सावित्री वापस चली जाए छे और नारद जी महाराज सावित्री से पहली चली जाए छे। नारद जी महाराज जा राजा अश्वपति ने कहे छे, ल्यो महाराज, बाई सावित्री जो पति ढूंढ रही छे, वो तो 12 महीना के बाद में ही खत्म हो जालो। अतरी देर में सावित्री भी जा राजा कने पहुंच जाए छे और पिताजी मना करे छे सावित्री ने कि बाई तू वो पति मत परणे और थारो ठिकाणो दूसरो देख द्याला। तो सावित्री आपका पिताजी ने काई जवाब दे रही छे, काई बात बने छे। हाजी पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। हाजी की अब तो चोखो छे या बुरो मूर्ति दिल में बैठाई। अब तो चोखो छे या बुरो मूर्ति मन में बैठाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अरे बन में देखाई, पति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अजी सुणो पिताजी बात ने कहती सी जुखारी। सुणो पिताजी बात ने कहती सी जुखारी। अजी जैसा ब्रह्मा लिख्या लेख में सो पाया भरतार। जैसा ब्रह्मा लिख्या लेख में सो पाया भरतार। और म्हारा जीवन का सब धर्म कर्म मैं वाने सौंप्याई। म्हारा जीवन का सब धर्म कर्म मैं वाने सौंप्याई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अजी बन में देखाई, पति मैं बन में देखाई। पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। हो जी अब तो चोखो छे या बुरो मूर्ति दिल में बैठाई। अब तो चोखो छे या बुरो मूर्ति दिल में बैठाई। अजी पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। बर देखण में गई पिताजी थाकी आज्ञा पारी। बर देखण में गई पिताजी थाकी आज्ञा पारी। हाजी बात ठीक नहीं लागे छीनो थे म्हारो अधिकारी। बात ठीक नहीं लागे छीनो थे म्हारो अधिकारी। हो जी मैं तो फिरती फिरती हारी थाकी आफत मेटाई। मैं तो फिरती फिरती हारी थाकी आफत मेटाई। पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। अजी बन में देखाई, पति मैं बन में देखाई। अब यो चोखो छे या बुरो मूर्ति मन में बैठाई। अरे पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अजी पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। ले जा, ले जा। अजी बन में देखाई, पिताजी बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अजी किस्मत आगे चाले कोनी नहीं कोई को जोरी। किस्मत आगे चाले कोनी नहीं कोई को जोरी। सत्यवान के सिवा पिताजी वर परणूं नहीं और। सत्यवान के सिवा पिताजी वर परणूं नहीं और। हो म्हारो वो ही छे भरतार मात चरणा में टेक्याई। म्हारो वो ही छे भरतार मात चरणा में टेक्याई। पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। अजी बन में देखाई, पति मैं बन में देखाई। पिताजी उदय हुआ यो, पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। हो जी म्हारा जीवन का सब धर्म कर्म मैं वाने सौंप्याई। अरे म्हारा जीवन का सब धर्म कर्म मैं वाने सौंप्याई। अजी पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। अजी पतिव्रता को यो ही धर्म छे पति बणावे एक। पतिव्रता को यो ही धर्म छे पति बणावे एक। पति देव की सेवा करसूं ईश्वर राखे टेक। पति देव की सेवा करसूं ईश्वर राखे टेक। हो जी शक्ति राखे म्हारी लाज आज ही संसारी माही। शक्ति राखे म्हारी लाज आज ही संसारी माही। अजी पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। अजी बन में देखाई, पति मैं बन में देखाई। ओहो। उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अजी पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अब यो चोखो छे या वाह भैया। मन में ठहराई। अरे दिल में बैठाई, मूर्ति दिल में बैठाई। ले जा, ले जा। पिताजी उदय हो गयो भागपति मैं बन में देखाई। अरे पिताजी उदय हुआ यो भागपति मैं बन में देखाई। भाई, भाई। बन में देखाई। किसको कहते पतिव्रता ये तुमने लिया जान। किसको कहते हैं पतिव्रता ये तुमने लिया जान। ऐसी शक्ति हो ने विधवा सहाय करे भगवान। ऐसी शक्ति हो ने विधवा सहाय करे भगवान। हो जी है ये सबने ही और वर ये सबने है मंजूर, आज जो बाई they आई है। वर सबने है मंजूर, आज जो बाई they आई। पिताजी उदय होया यो भाग, पति मैं बन में देख आई। अजी बन में देख आई, पति मैं बन में देख आई। पिताजी उदय होया यो भाग, पति मैं बन में देख आई। हरे की अब तो चोखो छे या बुरो मूर्ति मन में बैठाई। है चोखो छे या बुरो मूर्ति दिल में बैठाई। अजी पिताजी उदय हुआ यो भाग, पति मैं बन में देख आई। अरे बन में देख आई, पति मैं बन में देख आई। पिताजी उदय हुआ यो भाग, पति मैं बन में देख आई। पिताजी उदय हुआ यो भाग, पति मैं बन में देख आई। बोल शंकर भगवान की जय। तो सज्जनों, अब सावित्री घेरी से ल्यो पिताजी, मारो भाग आज उदय होगो और मैं जंगल के माने मारी जोड़ी को बरतार देख रही छूं। और जद मैं पति ढूंढबा गई छी, तो मैं थाकी आज्ञा पार गई छी पिताजी, अब थे मने मना क्यों कर रह्या छो? जे थे मारो अधिकार यो छीन ल्योला तो बात ठीक कोन लागेली। तो नारद जी महाराज कहे, ले बाई, तू पति देख आई, चलो ठीक है, कोई बात कोने, तू कदे भी विधवा कोने हली, और थारी सहायता भगवान जरूर करेलो। तो देखो, सावित्री पति ढूंढ्या छे और राजा अश्वपति नारद सारे साथ के मान ले और विभागा नदी का तट के ऊपर चले जाए छे सत्यवान का माता पिता कने। और देखो शादी को इंतजाम कर रहे छे, काई बात ही बने छे। आहा, अरे होगा सब राजा की लार। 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 कर लियो शादी को विचार। कर लियो शादी को विचार। आपा नहीं लगावा बार। आपा नहीं लगावा बार। ईश्वर बेड़ा करसी पार। ईश्वर बेड़ा करसी पार। झट बन में पहुंचा जी। ओहो। के मायने। झट बन में पहुंचा जी, छिन के मायने। झट बन में पहुंचा जी, वो जी झट बन में पहुंचा जी, बन के मायने। अरे, अरे, होगा सब राजा की लार। होगा सब राजा की लार। कर लियो शादी को विचार। कर लियो शादी को विचार। आपा नहीं लगावा बार। आपा नहीं लगावा बार। ईश्वर बेड़ा करसी पार। ईश्वर बेड़ा करसी पार। झट आकर पहुंचा जी, हो जी झट आकर पहुंचा जी, बन के मायने। झट आकर पहुंचा जी, हो जी झट आकर पहुंचा जी, बन के मायने। तो राजा द्युमतसेन कन पूछा सारा आई, आता देख्या मानवी तो राजा खड़ो हो जाई। हो रे राजा किया बहुत सत्कार। राजा किया बहुत सत्कार। राजा किया बहुत सत्कार। राजा किया बहुत सत्कार। कृपा खूब करी दरबार। कृपा खूब करी दरबार। कैया आज पधार्या द्वार। कैया आज पधार्या द्वार। अर्जी फरमाओ सरकार। अर्जी फरमाओ सरकार। मारे खुशी तो हुई छे जी, ओ जी मारे खुशी तो हुई छे जी, मन के माई। अजी मारे खुशी तो भई छे जी, ओ जी मारे खुशी तो भई छे जी, मन के मायने। हार होगा सब राजा की लार। होगा सब राजा की लार। कर लियो शादी को विचार। कर लियो शादी को विचार। आपा नहीं लगावा बार। आपा नहीं लगावा बार। ईश्वर करसी बेड़ा पार। ईश्वर करसी बेड़ा पार। झट आकर पूछा जी, आकर पूछा जी, बन के माई। झट आकर पहुंचा जी, ओ जी झट आकर पहुंचा जी, ओ बन के मायने। तो लकड़हारा दौड़ कर गया शहर के माई। अरे दे दे चीज उधार सेठ जी, गिरवे रख सामान। और देवो थे अर्जी पे ध्यान। देवो थे अर्जी पे ध्यान। गिरवे रख ल्यो थे सामान। गिरवे रख ल्यो थे सामान। म्हारी थे ही बचाओ शान। म्हारी थे ही बचाओ शान। घर में आया छे मेहमान। घर में आया छे मेहमान। थांका पीसा तो चुकास्यूं सा, ओ जी थांका पीसा चुकास्यूं सा, 2 दिन माय। हाजी थांका पीसा तो चुकास्यूं सा, ओ जी थांका पीसा तो चुकास्यूं सा, 2 दिन माय। अरे होगा सब राजा की लार। होगा सब राजा की लार। कर लियो शादी को विचार। कर लियो शादी को विचार। आपां नहीं लगावां बार। आपां नहीं लगावां बार। ईश्वर करसी बेड़ा पार। ईश्वर करसी बेड़ा पार। झट आकर पूछां जी, ओ जी झट आकर पूछां जी, बन के माय। झट आकर पूछां जी, ओ जी झट आकर पूछां जी, ओ बन के मायने। तो लकड़हारा लौट कर घर पर पूछा आई, अरे जैसे उसके पास थी तो सबने दिया जिमाई। और झट से करी रसोई त्यार। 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 दिया सारां का सत्कार। दिया सारां का सत्कार। सबने करी नमस्ते जार। सबने करी नमस्ते जार। जियां फूल खिल्या गुलजार। जियां फूल खिल्या गुलजार। सबके खुशी तो हुई छे जी, ओ जी सबके खुशी तो हुई छे जी, मन के मायने। सबके खुशी तो हुई छे जी, ओ जी सबके खुशी तो हुई छे जी, मन के मायने। अरे होगा सब राजा की लार। होगा सब राजा की लार। कर लियो शादी को विचार। कर लियो शादी को विचार। आपां नहीं लगावां बार। आपां नहीं लगावां बार। ईश्वर करसी बेड़ा पार। ईश्वर करसी बेड़ा पार। झट आकर पूछां जी, ओ जी झट आकर पूछां जी, बन के मायने। झट आकर पूछां जी, ओ जी झट आकर पूछां जी, ओ बन के मायने। बोल सनातन धर्म की जय। तो सज्जनों, राजा द्युमत्सेन कने राजा अश्वपति सब नारद सारद ने ब्राह्मण पंडित ने सबने ले, सावित्री ने ले आ जाए छे और वां से बातचीत करे छे। तो सज्जनों, राजा अश्वपति सावित्री की बठे शादी कर दे छे और सावित्री सत्यवान की साथ का मायने रहे छे और सासू ससुरा की सेवा करे छे और देवी भक्ति के मायने ऐसी लाग जाए छे। और देखो आगे कांई बात बने छे। हरे सावित्री सोच करी दिल माहिने, तस 16 सिणगार लागी भक्ति माहिने। सावित्री सोच करी दिल माहिने, तस 16 सिणगार लागी भक्ति माहिने। और सावित्री सोच करी मन माहिने, तस 16 सिणगार लागी भक्ति माहिने। अरे भक्ति माहिने लागी भक्ति माहिने। सावित्री सोच करी मन माहिने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहिने। अरे भक्ति माहिने लागी भक्ति माहिने। सावित्री सोच करी मन माहिने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहिने। अरे भक्ति माहिने लागी भक्ति माहिने। सावित्री सोच करी दिल माहिने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहिने। अरे भक्ति माहिने वाह भैया, लागी भक्ति माहिने। सावित्री सोच करो मन माहिने, तज 16 सिणगार लागरी भक्ति माहिने। अरे नदी विभागा मायने करत निति स्नान। नदी विभागा मायने करम निति स्नान। अरे देवी भक्ति नित की करती धर चरणा में ध्यान। देवी भक्ति नित की करती धर चरणा में ध्यान। सासू ससुरा की सेवा करती सावित्री बलवान। सासू ससुरा की सेवा करती सावित्री बलवान। अरे पति देव सासू ससुरा के बाद करे जलपान। पति देव ससुरा के बाद करे बलवान। हो रे करती दो टेम दिन माहिने, तज 16 सिणगार लागती भक्ति माहिने। अरे करती दो टेम दिन माहिने, तज 16 सिणगार लागती भक्ति माहिने। भक्ति माहिने लागी भक्ति माहिने। अरे सावित्री सोच करी दिल माहिने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहिने। अरे सावित्री सोच करी मन माहिने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहिने। भक्ति मायने। कांई काम का है नहीं ये 16 सिणगार। कांई काम का है नहीं ये 16 सिणगार। अरे मेरा जेवर पति देव है ये गहना बेकार। मेरा जेवर पति देव है ये गहना बेकार। पतिव्रता ने जाणती वो नारी बेकार। पतिव्रता ने जाणती वो नारी बेकार। पति देव की सेवा करणा त्रिया का अधिकार। पति देव की सेवा करणा त्रिया का अधिकार। हो रे राखे नहीं रहम दिल माहीने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहीने। हो रे राखे नहीं रहम दिल माहीने, कर 16 सिणगार लागी भक्ति माहीने। अरे सावतरी सोच करी मन माहीने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहीने। अरे भक्ति माहीने लागी भक्ति माहीने, सावतरी सोच करे मन माहीने, कर 16 सिणगार लागी भक्ति माहीने। ए चाहता नहीं मैं देखणा सावतरी उदास। चाहता नहीं मैं देखणा सावतरी उदास। ए क्यों चिंता में डूबती बात हुई कांई खास। क्यों चिंता में डूबती बात हुई कांई खास। कहवण लाग्या प्रेम से सावतरी ले पास। कहवण लाग्या प्रेम से सावतरी ले पास। अरे लकड़ी की चिंता हुई करस्यूं जार तलाश। लकड़ी की चिंता हुई करस्यूं जार तलाश। होए जाणो पड़े बनी के माहीने, तज 16 सिणगार। जाणो पड़े बनी के माहीने, तज 16 सिणगार लागरी भक्ति माहीने। अरे भक्ति माहीने लागरी भक्ति माहीने। सावतरी सोच करे मन माहीने, तज 16 सिणगार लागरी भक्ति माहीने। अज भक्ति माहीने लागगी भक्ति माहीने। अरे सावतरी सोच करो मन माहीने, तज 16 सिणगार लागी भक्ति माहीने। बोल शंकर भगवान की जय। तो सज्जनों, सावित्री भक्ति में लाग जाए छे और देवी की भक्ति बहुत जोर से करे छे। तो एक दिन सत्यवान और सावित्री बातां में लाग जाए छे और लकड़ी काटबा को टाइम हो जाए छे। तो सत्यवान कहे छे, सावित्री बहुत देर होगी, मने जंगल के मांयने बहुत दूर जाणो पड़ेलो, लकड़ियां फटाफट लेर आणी छे। तो सावित्री कहे छे, लियो पतिदेव थांकी साथ मैं भी चालूं। नहीं बोले, तू मत चाले। नहीं पतिदेव, मैं तो थांकी साथ ही चालूंली। तो सावित्री जिद कर सत्यवान की साथ जंगल के मांयने चले जाए छे। और सज्जनों, सत्यवान पेड़ के ऊपर चढ़ जाए छे, तो वा टाइम घड़ी आ जाए छे, तो सत्यवान लकड़ी काटती समय के मांयने वो बेहोश होर नीचे पड़ जाए छे। तो सावित्री उठार आपकी जांघ माळे बैठा और पतिदेव ने कह री छे, हे भगवान, म्हारा पति के साथ के मांयने यो कांई वातावरण होगो। तो सज्जनों, यमराज का दूत सत्यवान का प्राण निकालवा ने आवे छे, तो सावित्री का शरीर से अग्नि सी निकल जाए छे और वे दूत वापस ही चले जाए छे। यमराज खुद सावित्री कने आ जाए छे और सावित्री यमराज ने कांई कह री छे? अरे मैं कहूँ रे जोड़ करी हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं रे पति का साथ सती मैं नारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं पति का साथ सती मैं नारी। नहीं छोड़ूं रे पति का साथ सती मैं नारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं पति का साथ सती मैं नारी। ये है म्हारा सिरताज मैं प्राण प्यारी, मैं प्राण प्यारी, पहली आंका छोड़ो प्राण जान लेवो म्हारी। अजी पहली आंका छोड़ो प्राण जान लेवो म्हारी। ओ जी मैं कहूँ जोड़ करी हाथ, बात सुणो म्हारी, बात सुणो म्हारी, नहीं छोड़ूं जी पति को साथ सती मैं नारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी रे, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं पति को साथ सती मैं नारी। अजी मैं भटक रही रे बन मांय रे नार दुखियारी, रे नार दुखियारी, अब छोड़ूं रे पति को साथ बणूं मैं हत्यारी। अरे मैं छोड़ूं रे पति को साथ बणूं मैं हत्यारी। अरे मैं कहूँ जोड़ करी हाथ। जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ पति को साथ सती मैं नारी। अरे जो आया है सो जाए सभी ये संसारी, सभी ये संसारी, चाहे राजा हो या रंक अमीर भिखारी। अरे चाहे राजा हो या रंक अमीर भिखारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, भैया। बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं पति को साथ सती मैं नारी। अरे या छे मिट्टी की ये काया, ये समझ मत थारी, समझ मत थारी, क्यों मचा रही है रुदन आज बेकारी। अरे क्यों मचा रही है रुदन आज बेकारी। हो जी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। अरे नारी सती रे मैं, नारी रे सती मैं नारी। नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। आए सुण सावित्री अभी बात मान ले म्हारी, मान ले म्हारी। वो ल्या दे फूलड़ो, टार देऊं ये दुख थारी। अरे वो ल्या दे फूलड़ो, टार देऊं ये दुख थारी। अरे मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुणो म्हारी, बात सुणो म्हारी, नहीं छोड़ूं जी पति को साथ सती मैं नारी। अजी नहीं छोड़ूं जी पति को साथ सती मैं नारी। अरे मती बाव सीना मांय तू आज कटारी रे, आज कटारी, मुझे दे पहले वरदान, अरज सुण म्हारी। अरे मुझे दे पहले वरदान, अरज सुण म्हारी। हाँ, मैं कहूँ जोड़ कर हाथ, अरज सुण म्हारी, अरज सुण म्हारी, नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। हाँ, अजी म्हारा सासू ससुर बिन आंख हुया रे लाचारी, हुया रे लाचारी, मिल जावे वांने राज संपत्ति सारी। अरे मिल जावे वांने राज संपत्ति सारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुणो म्हारी। अरे नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी, नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। हाँ जी नहीं मात पिता के पुत्र न कन्या कुंवारी, कन्या कुंवारी, देवो उनको भी संतान, देवो रे डुकटारी। अजी देवो उनको भी संतान, देवो रे डुकटारी। अजी मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, अरज सुण म्हारी, मैं छोड़ पति को साथ सती मैं नारी। अरे नारी सती रे मैं, नारी रे सती मैं नारी। नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। मैं कहूँ जोड़ कर हाथ, बात सुण म्हारी, बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं पति को साथ सती मैं नारी। हाँ जी मैं सभी तरह से हुई रे नार दुखियारी, रे नार दुखियारी। मैं रहूं सुहागण और गोद भरी म्हारी। अरे मैं रहूं रे सुहागण और गोद भरी म्हारी। हाँ, अरे मैं कहूँ जोड़ बात सुण म्हारी, नहीं छोड़ूं रे पति को साथ सती मैं नारी। आए नहीं तेरा कोई वरदान सावित्री म्हारी, सावित्री म्हारी, जा करो ऐश आराम जिंदगी सारी। अरे जा करो ऐश आराम जिंदगी सारी। बोल सती सावित्री की जय। तो सज्जनों, सावित्री यमराज से जिद कर आपका वचनामा ले और सत्यवान का प्राण वापस ले ले छे और पतिव्रता को नाम जगत के मांयने बहुत ही ऊंचो कर दे छे। पतिव्रता का नाम जगत में सावित्री ने पाया। पतिव्रता का नाम जगत में सावित्री ने पाया। हाजी, रही धर्म के ऊपर पति का वापस प्राण बचाया। रही धर्म के ऊपर पति का वापस प्राण बचाया। सूरदास जी सतगुरु म्हारा उनको शीश झुकाया। सूरदास जी सतगुरु म्हारा उनको शीश झुकाया। जन्म भूम ढंडोरा ढाणी प्यारे चंद खत गाया। जन्म भूम ढंडोरा ढाणी प्यारे चंद खत गाया। और म्हारी खोल किवाड़ी खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। म्हारी खोल किवाड़ी खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। भवसागर अटकी, अरे भवसागर अटकी। म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। अरे 18 मई दीतवार ने दिल्ली गया में आई। 18 मई दीतवार ने दिल्ली गया में आई। सावित्री की कथा सुनाई सबके मन गई भाई। सावित्री की कथा सुनाई सबके मन गई भाई। अरे सुंदर लागे कंपनी you की, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। ओए सुंदर लागे कंपनी you की, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। अरे सागर अटकी, आज भवसागर अटकी। म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। सागर में अटकी, नाव सागर में अटकी। चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर अटकी। ओरे म्हारे चोट जिगर में खटकी, कर दे नैया पार आज भवसागर।